अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टेलीविज़न न्यूज़ जे पारां मां आहियां मुंहिंजो मेज़बान फ़याज़ नाइच। नाज़रीन, गुफ़्तगू जो सिलसिलो हिकु दफ़ो ॿीहर जेको आहे मुल्क जी तइलीम ते पंहिंजो फोकस कंदासीं। कल बि असां प्रोग्राम कयोसीं ऐं जेको तालीम जे हवाले सां रिसेंटली डिसीशन्स थिया आहिनि हिकिड़ो सिंगल नेशनल करिकुलम जो, उनखां पोइ सेनेट मां बिल पास थियो आहे त अरबी ॿोली जेका आहे उहा लाज़मी क़रार ॾिनी वञे। पाकिस्तान अंदरि तइलीम जे हवाले सां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ तजुर्बा थींदा रहनि था। उन्हनि तजुर्बनि जो जाइज़ो वठण लाइ असां हिन वक़्तु राब्तो कयो आहे मुल्क जे मआरूफ़ तालीमी माहिर जनाब जमशेद इक़बाल साहब सां। जमशेद इक़बाल साहब तालीमी माहिर आहिनि ऐं मुल्की तौरु बैन अल-अक़वामी जेके तालीम जे हवाले सां जेके मुख़्तलिफ़ रिसर्चिस थियनि थियूं उन्हनि सां लाॻापियल आहिनि। अचो त उन सां गुफ़्तगू कयूं। जमशेद इक़बाल साहब, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। सेनेट का जो फैसला है अरबी को लाजमी करार देने का, उसको आप किस तरह देखते हैं? जी बहुत शुक्रिया। ये एक बहुत अहम और बुनियादी सवाल है। मैं इसे कुछ इस तरह देखता हूँ कि हम बचपन से जब खुद हम तालीम हासिल कर रहे होते थे तो जिस टीचर को अपने सब्जेक्ट से कमांड नहीं होती थी, तो हम चाहे वो साइंस का टीचर होता था, चाहे वो मैथमेटिक्स का टीचर होता था, तो उसका तरीक़ाकार ये होता था कि जिसे अपने सब्जेक्ट पे कमांड नहीं होती थी, जो कुछ डिलीवर नहीं कर पाता था, जो उससे तवक्को की जा रही होती थी, तो वो अक्सर जो है तबलीग करना शुरू कर देता था आके उसमें क्लास में। तो वो समझते थे आमतौर पे कि बच्चे हैं, बच्चों को समझ नहीं होती, लेकिन बच्चों को सब समझ होती है कि ये इसे अपना शायद सबक अच्छी तरह तैयार नहीं है और उसको उस हिफ़्ज़ को मिटाने के लिए या अपनी उस कमजोरी को छुपाने के लिए ये एक नया खेल खेल रहे हैं। मैं बिल्कुल इस पॉलिसी को, जो अरबी को लाजमी करार देने की बात है, मैं किसी लैंग्वेज के खिलाफ नहीं हूँ, हम किसी सकाफत के खिलाफ नहीं हैं, लेकिन जब जबरन कोई चीज़ मुसल्लत की जाती है तो ख़ास तौर पे एक रिलीजियस कॉन्टेक्स्ट में, तो उसके पीछे वाज़ेह तौर पे यही चीज़ नज़र आती है कि ये सारा कुछ नाफिज करने वालों का, ये सारा कुछ इन्फोर्स करने वालों का शायद होमवर्क कंप्लीट नहीं है, शायद अपने सब्जेक्ट की तैयारी नहीं है, शायद इस मुल्क के मसाइल का पता नहीं है, शायद नौजवानों के मसाइल का पता नहीं है, और शायद टाइम से रेलेवेंस नहीं रही हमारी कि इस वक्त किस किस्म की स्किल्स बच्चों को चाहिए और किस किस्म की इंफॉर्मेशन उन्हें चाहिए और किस किस्म की वैल्यूज चाहिए। मैं तो बिल्कुल इस अंदाज में सब कुछ। फिर ये क्यों करते हैं? क्योंकि ये सिर्फ अरबी लाजमी करार देने के साथ साथ प्राइम मिनिस्टर की सीट वो ड्रामों की एडवर्टाइज कर रहे होते हैं कि फलां ड्रामा देखें, वो भी हमारे इंडिजिनियस कल्चर और उससे नहीं होता, वो कभी कहाँ से, कभी टर्किश ड्रामे हो, कभी किस तरह। तो ये हम क्यों ख़ास तौर पर जैसे आपने रिलीजन की बात की कि ये माशाल्लाह सब मुसलमान हैं, सबको पता है कि उनकी क्या है, फिर हम ये खामखा ये इस तरह की चीज़ें क्यों इम्पोज करना चाहते हैं सोसाइटी के अंदर? जी बहुत आपका रेलेवेंट सवाल है और इसका जवाब भी बहुत हद तक उस पहले जो मैंने बात की उससे ही निकलता है। तो कुछ काफ़ी अर्से पहले मुझे इस पे जब भी कोई एजुकेशन पे बात होती है तो एक कदीम यूनानी फलसफी का एक कॉल याद आ जाता है कि जिसने कहा था कि ओनली एजुकेटेड आर फ्री, कि सिर्फ तालीम याफ्ता लोग फ्री हैं। लेकिन हमारे यहाँ बदकिस्मती से देखा जाए तो एजुकेशन को इंस्लेव लोगों को करने के लिए ज़्यादा इस्तेमाल किया गया है एज कम्पेयर विद गिविंग देम फ्रीडम। उन्हें फ्रीडम देने की बजाय उन्हें इंस्लेव करने के लिए ज़्यादा इस्तेमाल किया गया है। तो ये बुनियादी तौर पे उसी सिलसिले की कड़ी है एक ऐसे मुल्क में कि जिसमें लोगों की एक बहुत बड़ी तादाद और मुख्तलिफ कल्चर्स, जो डाइवर्स कल्चर्स हैं हमारे, जो अपनी आइडेंटिटी को ट्रेस आउट नहीं कर सकते, अपनी हिस्ट्री के साथ लिंक नहीं हो सकते, हमारे बहुत से अक्सर 99.9% 1% लोग ही उसमें एक खास शनाख्त के हामिल हो सकते हैं कि जो अपना शजराए नस्ब, जो अपनी जेनेटिक उनकी जीनियोलॉजिकल लाइन है उसको ट्रेस आउट करने का हक रखते हैं। हमें तो एक स्टेप पीछे देखने का भी कोई अधिकार नहीं है या एक कोई हक नहीं है। तो वो कहा फिर ये भी जाता है कि जो पीछे देख सकता है वही आगे देख सकता है, जो पीछे नहीं देख सकता वो आगे भी नहीं देख सकता। कि जब हिस्ट्री भी हमारी नहीं है, कुछ भी हमारा नहीं है, तो फिर आगे आज का कल भी हमारा नहीं होगा।
تو یہ پھر ایک قسم کی شناختی پیوندگاری، جو ایک خاص قسم کی شناخت ہم سے مطلب کی گئی ہے، یہ اسی سلسلے کی ایک کڑی بہت حد تک نظر آتی ہے. وگرنہ کوئی بھی ایڈیالوجی ہو، کوئی بھی نظریہ ہو، کوئی بھی مذہب ہو، وہ جب کسی نئی ایک روایت میں جاتا ہے، کسی نئی ثقافت میں جاتا ہے، تو وہ اڈیپٹیبل ہوتا ہے، تو وہ اپنے آپ کو اس کلچر اور ثقافت کے مطابق ڈھالتا ہے. جیسے ہم پانی اگر کسی برتن میں ڈالتے ہیں تو پانی، چونکہ پانی کی خاصیت اس کا نرم ہونا ہے، اس کا ملائم ہونا ہے، اس کی اڈیپٹیبلٹی ہے، تو وہ اسی برتن کا رنگ بھی لے لیتا ہے اور اس برتن کی شیپ بھی اختیار کر لیتا ہے. لیکن ہمارے ہاں جس انداز میں کچھ نظریات کا تعارف کروایا گیا ہے، وہ ایسے ہیں کہ اس ظرف کو، اس برتن کو ان کے مطابق تبدیل ہونا ہے، اس نے اس برتن کے مطابق تبدیل نہیں ہونا. یہ الٹی ایک بھیڑ چال ہے. ہم لوگ یہاں کے سندھی، پنجابی، سرائکی ہو کے بھی مسلمان ہو سکتے ہیں، اور ہم رہے ہیں. ہمارے اپنے نام بھی تھے، ہمارے مقامی اسلامی نام تھے، اور ہم اس وقت بھی ہم ریکارڈ اٹھا کے دیکھ سکتے ہیں کہ وہ جنریشن جن پہ ایسی چیزیں انفورس نہیں کی گئی تھی، they were living a better life as compared with we have been living. اتنا بلڈ شیڈ نہیں تھا، اتنی وائلنس نہیں تھی. لیکن ہم کا مطلب ایک دفعہ پھر وہی بات ہے کہ ایجوکیشن کو جب تک ہم فریڈم کا ذریعہ نہیں بنائیں گے اور ریلیونٹ جنریشن. اچھا، کیا ہمارے سماج کے اندر جو اکثریت ہے لوگوں کی، وہ کیا واقعتاً یہی چاہتی ہے جو ہماری ریاست ہم پہ تھوپ رہی ہے، یا اکثریت جو ہے وہ اس طرح نہیں چاہتی؟ اس قسم کا ایک تو میرا خیال ہے کہ کوئی ریسرچ کروانے کی ضرورت ہے کہ لوگ کیا چاہتے ہیں. لوگ کیا چاہتے ہیں، لوگوں سے پوچھا جائے تو لوگ یہ چاہتے ہیں کہ تعلیم ہو، لوگ ترقی چاہتے ہیں، لوگ صحت چاہتے ہیں، لوگ صاف پانی چاہتے ہیں. لوگوں سے کبھی پوچھا نہیں گیا. اس قسم کی جو ڈیولپمنٹ کہیں یا کوئی بھی اس قسم کا اسٹیپ کہیں، وہ ہمیشہ سپلائی ڈریون ہوتا ہے، کبھی ڈیمانڈ ڈریون نہیں ہوا. لوگوں کا آپ کو پتہ ہے کہ آپ میڈیا کے لوگ ہیں، آپ جب لوگوں سے بات کرتے ہیں کہ لوگ کیا مانگ رہے ہیں، لوگ کیا مانگ رہے ہیں. لیکن اس قسم کی پالیسی سے واضح طور پہ لگتا ہے کہ جیسے ہمارے بڑے ہم سے کہا کرتے تھے کہ قبر میں منکر نکیر جو ہے نا عربی میں حساب لے گا، اور خان صاحب نے یہ فرما دیا ہے کہ ستون صرف قبر میں ہے. تو یہ تو مجھے اس سلسلے کی بھی کڑی تھوڑی سی، یہ فیصلہ تو وہی اسی سلسلے کی کڑی نظر آ رہا ہے، کیونکہ ہمارے پاس کوئی ڈیولپمنٹل فارمولا ہے نہیں، ہم لوگوں کو کچھ دے نہیں سکتے، اور ہم نے یہ فرما دیا ہے کہ ستون صرف قبر میں ہے. تو یہ قبر کی تیاری کے سلسلے کی کوئی کڑی ہو سکتی ہے. وگرنہ آپ خود عرب میں دیکھیں، پچھلے دنوں یہ ہوا ہے کہ انہوں نے اینٹی سیمیٹزم کے پہ جتنا مٹیریل تھا، انہوں نے خود سعودی عرب میں وہ نکال کے بچوں کو ایک باعث فری، نفرت سے فری ایک قسم کی تعلیم دی جا رہی ہے. تو یہاں لیکن اس قسم کے اسٹیپ نہیں اٹھائے جا رہے. اگر ہمیں کچھ کرنا بھی ہے تو ہم کیوں نہ اپنے بچوں کو ان کی اپنی تاریخ اور ان کی ثقافت سے لنک کرنے کی بات کریں. ہم اپنے زبانوں کے اندر کوئی کام کر سکتے ہیں، اپنی ہسٹری پہ بہت زیادہ کام کر سکتے ہیں. تو بہت کچھ ہو سکتا ہے. لیکن بات وہی ہے کہ چونکہ ہوم ورک نہیں ہے، کیونکہ تیاری نہیں ہے. لیکن اپنا جمشید اقبال صاحب کہ یہ پاکستان کے اندر اتنی بڑی اکیڈمیا ہے، اتنی بڑی میڈیا ہے، اتنی بڑی انٹیلیجنسیا ہے، اور اس کے بعد سول سوسائٹی ہے، وکلاء ہیں، اس کے بعد جہاں پہ اپنا پروگریسو قسم کے رائٹرز اور انٹلیکچوئلز، اس کے علاوہ نیشنلسٹ جو اپنا پولیٹکس رہی ہے، اپنا مختلف اپنا قومیتوں کی، سندھی، بلوچ، پشتون، سرائکی، وہ تو سب جو آوازیں ہم سنتے ہیں وہ تو بالکل اس کے برعکس وہ اپنا ویو پیش کر رہے ہوتے ہیں. کس کے برعکس؟ کہ یہ جو ریلیجیوسٹی کے بنیاد پر ایک آئیڈینٹیفیکیشن بنانے کی کوشش کی جائے، عربی میں تعلیم دی جائے، اس کو جنت کی زبان کہا جائے، اس طرح کی جو ہماری کوششیں ہیں ریاست کی طرف سے. اچھا، وہ کچھ لوگ اسے جو انڈورس کر رہے ہوتے ہیں، تو مطلب مجھے تو یا تو ہمارے لمیٹڈ لوگوں سے ملنا جلنا ہے، میری کسی ایسے آدمی کو جسے واقعی پڑھا لکھا یا انٹلیکچوئل کہا جائے، یا اس سماج کی سمجھ رکھنے والا، سمجھ بوجھ رکھنے والا، یا اس ملک کے مسائل کی سمجھ بوجھ رکھنے والا، ایون ریلیجیس معلومات رکھنے والا، مجھے بدقسمتی سے یا خوش قسمتی سے ایسا کوئی آدمی نہیں ملا.
تو جو بھی یہاں کا باقاعدہ فرد ہے جسے ہم باقاعدہ ایک سمجھدار یا ایک انلائٹنڈ آدمی کہہ سکتے ہیں، وہ اچھی طرح سمجھتا ہے کہ اس قسم کی پالیسیز کے پیچھے کیا ہوتا ہے، اس وقت کی ضرورت کیا ہے، اس وقت جو ہمارے سماج کے نباز ہیں جن کے ہاتھ ہماری نبض پہ ہیں، جو ان مسائل کو سمجھتے ہیں، وہ کم از کم اس کو کوئی سلوشن نہیں سمجھے گا. لیکن وہ سب کی آواز مل کے ایک ریزسٹنس کیوں نہیں کریٹ کرتی تاکہ پالیسی میکرز پہ وہ امپیکٹ کر سکے؟ آج ہی میں دیکھ رہا تھا، شاید کل سینیٹر رضا ربانی صاحب نے بھی کل پارلیمنٹ میں بات کی ہے، تو اس قسم کی آوازیں تو اٹھ رہی ہیں، اس قسم کی آوازیں موجود ہیں. اب پیپلز پارٹی ایک بڑی مین اسٹریم آپ کی سندھ کی پارٹی نہیں ہے، بلکہ ایک فیڈرل بہت بڑی پارٹی ہے، تو ان کی طرف سے بھی ایک اس پہ رجسٹر سامنے آیا ہے، اور یہ ایک انڈیکیٹر ہے اس بات کا کہ اس مسئلے کو سیریس لیا جا رہا ہے اور کچھ حد تک. اور باقی ہم جو بیٹھے ہوئے اس وقت بات کر رہے ہیں، ہم اور آپ بھی اسی سلسلے کی کڑی ہیں، ہم بھی اس سماج کے لوگ شمار ہوتے ہیں. بڑی مہربانی ڈاکٹر جناب جمشید اقبال صاحب، آپ نے ہمیں جوائن کا. ناظرین، سندھ چھا پورے ملک کے اندر تعلیم کے حوالے سے جو وفاقی حکومت جا فیصلہ ہیں عربی کے لازمی قرار ڈیण वारो जो बिल सेनेट में पास कियो वियो आहे, उन खां पहिरें सिंगल नेशनल करिकुलम, उन हवाले सां मुल्क जा मारूफ़ तालीमी माहिर जमशेद इक़बाल साहब सां गॾु आहे. वक़्फ़ो वठूं था, वक़्फ़े खां पोइ मोटी अची गुफ़्तगू अॻिते वधाईंदासीं. उन सां गॾु रहिजो. वेलकम बैक. नाज़रीन, अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं, गुफ़्तगू कयूं था मुल्क जे अंदरि तालीम जे हवाले सां जेके तजुर्बा पिया थियनि. कॾहिं अरबी लाज़मी क़रार ॾिनी पई वञे, कॾहिं सिंगल नेशनल करिकुलम, कॾहिं जेको आहे ॿिया इन तरह जा फ़ैसिला जेके थियनि पिया, उन हवाले सां गुफ़्तगू करण लाइ असां हिन वक़्तु राब्तो कयो आहे मुल्क जी मारूफ़ तालीमदान सिंध यूनिवर्सिटी जे फ़िलासफ़ी डिपार्टमेंट जी चेयरमैन मोहतरमा अमर सिंधू साहिबा सां. अमर सिंधू साहिबा, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. अमर सिंधू साहिबा, कीअं था ॾिसो ही जेका हिन वक़्तु तालीम जे हवाले सां जेके फ़ैसिला पिया थियनि, ख़ासि तरह जेको सेनेट मां बिल पास थियो आहे अरबी लाज़मी क़रार ॾियण वारो, ऐं उनखां पहिरें सिंगल नेशनल करिकुलम ते वठ पकड़ लॻी पई, शफ़क़त महमूद साहब जा दौरा ऐं उनखां अलावा प्रेस कॉन्फ्रेंसूं, इन ॿिन्ही मूव्स खे तव्हां कीअं था ॾिसो? ॾिसो, हिकु त मां तव्हांखे इहो ॿुधायां त 18वीं तरमीम खां पोइ जेको तालीम आहे उहो सूबाई इस्म आहे. तंहिंजे करे सूबनि जे बारे में या यकसा तइलीमी निज़ाम जे बारे में, यकसा निसाब जे बारे में जंहिं बि क़िस्म जो जेको बि फ़ैसिलो थिए थो, उहा ॻाल्हि ज़हन में रखणु खपे त उहो गैर आइनी आहे ऐं गैर क़ानूनी आहे, उहा हट धर्मी आहे, उहा ॻाल्हि सम्झणु खपे. ॿिए नंबर ते तव्हां ॾिसो था त जेको यकसा निसाब वारो जेको मामिलो आयो आहे, यकसा निसाब खां वेंदे जेका असां ख़ासि तौर ते निसाबी हवाले सां मां तव्हांखे ॿुधायां त रियासत जा जेके बुनियादी थंभा थियनि था, उन में हिकिड़ो जेको आहे सो नज़रियाती तौर ते उनखे बुनियाद फराहम करण वारो उहो तइलीमी निज़ाम हुजे थो. ऐं कोशिशि ख़्यालु इहो कयो वञे थो त तइलीमी निज़ाम जेतिरो कंट्रोल्ड अंदरि हूंदो, ओतिरो ई स्टेट जो नैरेटिव जेको आहे सो कंट्रोल्ड हूंदो. असांजे मुल्क जी सिचुएशन इहा आहे त 70 साल गुज़रण जे बावजूदि हिन मुल्क जे अंदरि जंहिंखे चइजे त ॿियूं जेके सूबाई इकाइयूं आहिनि, उन्हनि खे जेका असां तस्लीम करण लाइ हीउ मुल्क तयारु कोन्हे. आइनी तौर ते उनखे इख़्तियार ॾियण जे बावजूदि अमली तौर ते तव्हां ॾिसो था त सूबनि जे अंदरि जेका मुदाख़लत आहे, उन मुदाख़लत में हाणे जेका वॾे खां वॾी गैर आइनी जेका शइ थी रही आहे, जेका हूअं त आमरनि जे दौर में थींदी हुई, उहा आहे उनजे निसाब वसीले उनखे कंट्रोल करणु. ॾिसो, हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो त पाकिस्तान 70 सालनि जे अरसे जे दौरान ज़ोरी हिकिड़ी जंहिंखे चइजे त वेगाणी या एलियन नेशन जे तौर ते पाकिस्तानी क़ौम एग्ज़िस्ट करे पई. उन एलियनेशन जो वॾे में वॾो सबबु इहो आहे त हू पंहिंजे रूट्स खां, हू पंहिंजे कल्चरल बैकग्राउंड ऐं उन जी तारीख़ खां छुगल हिकु अहिड़े क़ौम जो तसवर पेश कनि था जेका क़ौम कॾहिं उन्हनि जी मर्ज़ी पए त तुर्की जा हीरो उनखे ॾेई छॾनि, वरी कॾहिं मर्ज़ी पए त उनखे अरबस्तान जा जेके आहिनि से जेके काह कंदड़ आहिनि उहे हीरो जे तौर ते मशहूरु कजनि. या अञा बि वरी ॾिसो त शेर शाह सूरी खां वेंदे घोरी ऐं इहे त
उन जे जेके अब्दाली। पाकिस्तान जे जी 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 गौरी अब्दाली जी जी मुझो गौरी अब्दाली जेके सेंट्रल एशियन हाँ उहे जेके आहिनि से सभु जेके जंहिंजो हिन जेका सा कल्चरल ऐं तारीख़ी हवाले सां आहिनि धरतीअ जा जेके बि जेके यूनिट आहिनि उन्हनि सां वास्तो न आहे उहे ज़ोरी मढ़िया ऐं पढ़ाया वञनि था इन जे करे जो उन सां हिकिड़ी वैज्ञानिक क़िस्म जी हिकिड़ी वेगाण ऐं पंहिंजे समाज खां पंहिंजी तारीख़ खां तारीख़ी शौर खां छुॾल हिकिड़ी नस्ल पैदा करणु हूंदो आहे जंहिं नस्ल खे पोइ आराम सां जेका असां तशद्दुद जे हवाले सां ऐं ॿियनि जेका असां उन सां दबाव सां जबर सां उनखे हलाए सघिजे। हाणे इहो सभु कुझु हेसि ताईं त थींदो आयो हुयो पर जेका बहितर पाकिस्तान जे अंदरि जेका आइनी तौर ते जेका बहितर ॻाल्हि थी अरिड़हीं तरमीम खां पोइ इहो सूबनि ॾांहुं जॾहिं वापसि थिया सूबाई इस्म जे तौर ते तइलीम जो खातो जॾहिं सूबनि खे वियो तेॾी महिल सभिनी सूबनि जे अंदरि जेका असां निसाब जी तयारी जे हवाले सां तइलीमी पॉलिसी जे हवाले सां ऐं ख़ासि तौर ते ॿोली जे हवाले सां जेके आहिनि से नया नया कदम खणणु शुरू थी विया सूबा पर असां ॾिसूं था त उनखे अञा 8 साल 10 साल जो अरसो ई न गुज़रियो त ही तहरीक इंसाफ़ जेका असां ईअं चयोसीं त हार्डेस्ट जेका सेंट्रलिस्ट जेका मर्कज़ पसंदि हुकूमत आई उन इहे कयो त बिना कंहिं आइनी तरमीम जे बिना कंहिं जेका असां सूबनि जी जेके चइजे त रज़ामंदी जे बिना कंहिं कंसल्टेशन जे उन तालीमी पॉलिसी खे जेको आहे सो कंट्रोल करणु शुरू कयो। हूअं त तइलीमी पॉलिसी जे हवाले खां अरिड़हीं तरमीम खां पोइ HEC खां पोइ यूनिवर्सिटियूं बि ख़ुदि मुख्तियार हुयूं पर तव्हां ॾिठो त यूनिवर्सिटियुनि जा माली जेका असां जेके माली जेके आहिनि से मामला हेक जे हवाले करे उन जी ख़ुदि मुख्तियारी खे बि माली तरीक़े सां कंट्रोल करण जी कोशिशि कई वई ऐं तव्हां ॾिसो था त हींअर पिशावर यूनिवर्सिटी खां वेंदे सिंध यूनिवर्सिटियुनि ताईं सिंध जे सभिनी यूनिवर्सिटियुनि ताईं जेका असां माली बहिरान जो शिकार आहिनि यूनिवर्सिटियूं ऐं उन्हनि ते वधि खां वधि दबाव आहे त जेके बि फ़ैसिला हेक जे पारां HEC जे पारां अचनि था उन्हनि खे एज़ इट इज़ क़बूल कनि उन ते पंहिंजो को क्रिटिकल व्यू अच्छा अमर सिंधु साहिबा हिकिड़ो इनमें जेको मसलो आहे उहो इहो आहे त सिंगल नेशनल करिकुलम जेको आहे मामिलो हुजे या बेटनि जो मामिलो हुजे PTI जी वफ़ाक़ी सरकार जॾहिं अहिड़ा फ़ैसिला करे थी पई तॾहिं असांखे इहो चयो वञे थो त सिंध हुकूमत जी इन में रज़ामंदी आहे पोइ कॾहिं तव्हां ॾिसो था त बेटनि जे हवाले सां को लेटर निकिरी थो अचे जंहिंमें हुननि खे NOC लेटर चयो वञे थो उहो सिंध जो जनरल निकिरी थो अचे कॾहिं जेको आहे असांजे वज़ीर साहिबान जो जेको आहे मुख़्तलिफ़ फोरम्स ते जेको आहे पंहिंजो बिना कंहिं पब्लिक पंहिंजो क़बूलियत जे अंडरग्राउंड पंहिंजूं जेका आहिनि अप्रूवल्स ॾेई था अचनि तव्हांखे नथो लॻे त हिन सॼे मामले ते सिंगल नेशनल करिकुलम वारे मामले ते तव्हां ॾिठो त शफ़क़त महमूद साहिबु इहो चवंदा असांखे केतिरा भेरा नज़र आयो त भई सूबनि जे साथ सां उन्हनि जे कंसेंट सां असां हिन तरफ़ वधी रहिया आहियूं ऐं कमेटियूं ठहियूं उनमें सूबनि पंहिंजा नुमाइंदा जारी कया इहो ख़ुदि इन तरफ़ वधण ॾांहुं हिकिड़ो क़दम हुयो जेको असांजे सूबनि अरिड़हीं तरमीम जे पंहिंजो रूह जे बरक्स उन में हिसो थिया। ॾिसो मां इहो बिल्कुलु सम्झां थी त इन हवाले सां जेका सूबनि खे हिकिड़ी मुस्तक़िल मिज़ाजी ऐं जेका असां सख़्ती सां पंहिंजे मौक़िफ़ जो दिफ़ा करणु खपे पंहिंजे आइनी हक़ जो दिफ़ा करणु खपे ऐं पंहिंजे इख़्तियार जो दिफ़ा करणु खपे उन में त ज़रूरु नाकाम वई आहे सिंध हुकूमत हुजे या ॿियूं हुकूमतूं हुजनि रुॻो सिंध हुकूमत जो बि इशू कोन्हे पर उन जे बावजूदि मां हिकिड़ी ॻाल्हि इहो ज़रूरु सम्झंदसि जंहिंखे चवंदा आहिनि त बाय हुक्स एंड क्रूक्स हिन हुकूमत अचण सां ईअं न कयो आहे त जेका बि रज़ामंदी जिन मामलनि ते बि वरिती हुजे उहो बेटनि जो मामिलो हुजे उहो जेका असां बोर्ड जे दौरान सफ़ाई जो मामिलो हुजे उहो जेको आहे सो ख़ासि तौर ते हंगामी जेका असां हालतुनि में कोरोना में उहे मामला जेके आहिनि से विफ़ाक़ जे हवाले करणा हुजनि तव्हां ॾिठो आहे त मुसलसल सिंध हुकूमत ऐं ख़ासि तौर ते हाणे वारी जेका हिन हुकूमत जेका असां विफ़ाक़ी हुकूमत ऐं सिंध हुकूमत जो हिक ॿिए सां जेको असां रवैयो ईअं आहे त ॼण हिन वक़्तु सिंध सूबो पाकिस्तानी विफ़ाक़ न पर शायदि अफ़गानिस्तान शायदि ईरान या शायदि भारत जो को सूबो हुजे जंहिंमें जेको असां तव्हांखे वज़ीर आज़म जो बि हिकिड़ी मिसाल नज़र ईंदी त वज़ीर आज़म जेको चवे थो त हीअ असांजो सूबो ई न आहे। ॿिए नंबर ते तव्हां ॾिसो त जेका माली हवाले सां जेके पैसा NFC जा ऐं ॿियनि मामलनि में जेके सिंध हुकूमत जे
जेका ॾियणा आहिनि उन में बि तव्हां ॾिसो त विफ़ाक़ी हुकूमत पंहिंजे ज़िमेदारियुनि जे हवाले सां किथे बि जेका असां बीठल तव्हांखे नज़र नथी अचे। उल्टो इहो थिए थो त हीअ जेके असां वटि जेके से हिकिड़ा नेब जहिड़ा हिकिड़ा जेके आहिनि से करप्शन जे नाले में ऐं ॿिया खोड़ सारा जेके आहिनि से हड़बा जेके आहिनि से ईजाद कया विया आहिनि जंहिंसां सूबाई हुकूमतनि खे मुसलसल दबाव में रखियो वञे थो। असां ही ख़ासि तौर ते हिन दौर में जॾहिं खां ही हुकूमत जेका सा आई आहे विफ़ाक़ी हुकूमत न पर अमर सिंधु साहिबा तव्हांखे यादि हूंदो त नवाज़ शरीफ़ जे दौर में एपेक्स कमेटियूं ठहियूं, एपेक्स कमेटियुनि अची पंहिंजो हिते इजलास शुरू कया, उन्हनि जेको आहे पंहिंजो कई। हाणे कराची जे बारे में कमेटी असांजूं सूबाई हुकूमतूं ख़ासि तरह जेकॾहिं सिंध जी ॻाल्हि कयूं उहे बज़ाहिर पब्लिकली चवनि थियूं असांखे एतिराज़ आहे हिन ॻाल्हियुनि ते, पर प्रैक्टिकली स्पीकिंग उहे उन्हनि कमेटियुनि जे उन्हनि फ़ैसिलनि खे क़बूल कनि थियूं, उनजो हिसो थियनि थियूं, उनमें पार्टिसिपेट कनि थियूं। जेके ग़ैर आइनी अहकामात एपेक्स कमेटियुनि जा हुजनि या अॼुकल्ह कराची ट्रांसफॉर्मेशन कमेटी आहे जेका आहे उनजे हवाले सां सिंध हुकूमत पंहिंजो आइनी जेका हुनखे इख़्तियार आहिनि, जेका हुनखे आइन जे अंदरि जेका सॉवरेंटी आहे, जेका आइन जे अंदरि हुनखे जेको पावर्स आहिनि उहे पंहिंजे एक्सरसाइज़ करण जे बजाय इन तरह जे हुननि में हिसो छो थी वठे, हू करिकुलम जो हिसो छो थी थिए सिंगल नेशनल करिकुलम जो? ॾिसो हिकिड़ो आदर्शी तौर ते ऐं जेका असां हुन हवाले सां आइडियलिस्टिक लेवल ते ॻाल्हियूं करे सघजनि थियूं ऐं आइडियलिस्टिक लेवल ते ॻाल्हियुनि जो सिर्फ़ु इहो आहे त एतिराज़ तव्हांखे नज़र जेका असां ईंदो हुजे, पर तव्हां जेका असां उनखे ॾिसो त उन एतिराज़ खे विफ़ाक़ मञियो किथे आहे जॾहिं इहो गैर आइनी जेको आइन जे अगरि ढांचे जे अंदरि थींदो हुजे ऐं उते सिंध हुकूमत न ॻाल्हाईंदी हुजे या उनजा नुमाइंदा न ॻाल्हाईंदा हुजनि पोइ त चई सघिजे थो। पर असां ॾिसूं था त जेका बि शइ थी आहे उहा जेका असां जंहिंखे मूं हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु कयो सो हुक्स एंड क्रूक्स सां थी आहे। ही मञो था नथा मञो त हीअं असां कंदासीं ऐं उहो असां ॾिसंदा आया आहियूं त हिन हुकूमत सां बि जेका असां जंहिंजे लाइ हींअर सिंध जे अंदरि जेको सो तासुर इहो ई पैदा थियल आहे त शायदि सिंध सूबो बि कोन्हे। उते असां हिकिड़ी सतह ते त ॾिसंदा आहियूं त हुकूमतूं जेके आहिनि हिकिड़ी सतह ते विढ़ंदियूं आहिनि, आख़िर में गोॾा खोड़े वेंदियूं आहिनि। उहो इन करे गोॾा खोड़े वेंदियूं आहिनि जो यकीनन उन्हनि खे हिकु दफ़ो ॿीहर वरी तालीम वारे मसइले ते ईंदासीं त तालीम वारो मामिलो जेके ही ॿई फ़ैसिला थिया आहिनि सिंगल नेशनल करिकुलम ऐं अरबी लाज़मी, इन ते मां चाहियां थो त थोरो तव्हां बहसियत हिकिड़े तव्हां उस्ताद ॻाल्हि ते मां अचां पई, पर ॻाल्हि इहा आहे त थोरो हिन हवाले सां बि ॾिसो मां इहो सम्झां थी त न रुगो सिंध हुकूमत खे एतिराज़ करणु खपे। ही मामिलो हुयो उन सां गॾु जेको मेडिकल जे सीटनि ऐं मेडिकल वारी पॉलिसी जो मामिलो हुयो उहो इंतिहाई संगीन मामिलो आहे। जेकॾहिं सिंध हुकूमत ऐं सिंध हुकूमत सां गॾु गॾु सिंध जी अवाम, सिंध जा माण्हू, मां इहो तव्हांखे ॻाल्हि ॿुधाए छॾियां ऐं इहा क्लियर थियणु खपे त सिंध हुकूमत जिते अगरि अघु भराई कई बि आहे त उहा अघु भराई उन को पंहिंजे लेखे में न कई आहे। अवामी दबाव, अवामी प्रेशर, अवामी मज़ाहिमत, अवामी जेका असां चैलेंज उहो साम्हूं ईंदो आहे त उनखां पोइ सिंध हुकूमत किथे पेर झले कॾहिं बीठी बि हुजे तॾहिं बि असां इहो चवंदा आहियूं त उहो अवाम जो प्रेशर आहे जंहिंजे करे उहो मजबूर थिए थी। त मां इहो इन जे बारे में चवंदुसि त रुगो सिंध हुकूमत, पर इहो अवामी प्रेशर असांखे वधाइणो आहे त सिंध हुकूमत खे मजबूर कजे त ॿिए सूरत में सिंध हुकूमत जी इन मामले ते कंहिं बि क़िस्म जी पसपाई, कंहिं बि क़िस्म जी गोॾा खोड़ण ऐं कंहिं बि क़िस्म जे टेकण वारो जेको अमल आहे उन जी वॾी महिरबानी अमर सिंधु साहिबा। नाज़रीन, अमर सिंधु साहिबा जो वाज़े मैसेज हो त न सिर्फ़ु हुकूमत पर उन सां गॾोगॾु सिंध जे अंदरि सिविल सोसाइटी, इंटेलिजेंशिया, मीडिया, अकेडमिया ऐं असांजा साञावंद सभु इन जो हिसो थियनि ऐं हिननि मामलनि ते जेको आहे न सिर्फ़ु पंहिंजो आवाज़ु उथारनि बल्कि सिंध हुकूमत खे इन ॻाल्हि ते मजबूर कनि त हू पसपाई न ॾेखारे पंहिंजे आइनी ऐं क़ानूनी हक़नि जे तहफ़ुज़ लाइ ऐं उन जेका आइन जे अंदरि जेका सूबाई हुकूमतुनि जी ख़ुदि मुख़्तियारी आहे उन जे तहफ़ुज़ लाइ पंहिंजो रोल अदा करे। नाज़रीन, वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटी अची मुल्क जे तालीमी निज़ाम जे हवाले सां गुफ़्तगू खे अॻिते वधाईंदासीं। असां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। गुफ़्तगू हलंदड़ हुई मुल्क जे तइलीमी निज़ाम ते जे मथां जेके मुख़्तलिफ़ तजुर्बा कया पिया वञनि उन हवाले सां ताज़ो जेके फ़ैसिला थिया आहिनि उनमें हिकु सिंगल नेशनल करिकुलम जो फ़ैसिलो थियो। उनखां पोइ वरी सेनेट मां बिल पास करायो वियो जंहिंमें चयो वियो त ॿारनि खे
अरबी लाज़मी तालीम ॾिनी वेंदी, अरबी ॿोली जी तालीम। हिन सॼे मामले ते गुफ़्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे मुल्क जे मारूफ़ स्कॉलर प्रोफेसर डॉक्टर परवेज़ हुदबाई साहब सां। डॉक्टर साहब सलाम अलैकुम। जी डॉक्टर साहब, आप किस तरह देखते हैं जो रिसेंटली डेवलपमेंट्स हुई हैं पाकिस्तान के तालीमी निज़ाम के हवाले से? सेनेट से बिल पास हुआ, उससे पहले हमने सिंगल नेशनल करिकुलम के ऊपर जो है वफाकी हुकूमत की एक्टिविटीज़ देखी। अब मैंने जो बिल पास हुआ वो देखा, जिसके तहत अब अरबी ज़बान स्कूलों पर लाजिम कर दी गई है और वजह ये बताई गई कि इस तरह से पाकिस्तानी बच्चे अरबी सीखेंगे और इस तरह उनको मशरक़ वस्ता में अरब के मुल्कों में मुलाजमतें आसानी से मिलेंगी और फिर ये भी कि अखलाकी लिहाज से ये उनके लिए अच्छा होगा। किसी ने इसकी मुखालिफत नहीं की सिवाय एक मेंबर के जो रज़ा रब्बानी साहब हैं, बाकियों ने इसमें हामी भरी। अब मैं इस बात पे हैरान हूँ कि अगर मुलाजमतों का मसला है तो जो फॉरेनर्स हैं दुबई में, मस्कत में, सऊदी अरब में, क्या वो अरबी जानते हैं? उधर डॉक्टर, इंजीनियर, वकील, हर किस्म का जो बड़ा ओहदा है ऐसे लोगों के पास है जो अरबी क्या उसके नज़दीक भी किसी ज़बान को नहीं जानते, वो उर्दू भी नहीं जानते। अंग्रेज़ जो है वो तो सिर्फ अंग्रेज़ी बोलते हैं, या जो ईस्टर्न यूरोप से आए वो अपनी ज़बान बोलते हैं। अंग्रेज़ी चलती है वहाँ पे अक्सर व पेशतर, आपको अरबी तो उधर बोलने की ज़रूरत ही नहीं पड़ती। वहाँ लोगों का चुनाव इसलिए नहीं होता कि वो अरबी जानते हैं नहीं जानते, वो तो इस पर होता है कि आप अपने खास काम में कितने काबिल हैं। अगर डॉक्टर हैं तो डॉक्टरी आप कितनी अच्छी तरह से जानते हैं, अगर इंजीनियर हैं तो आप कितने काबिल हैं इंजीनियरिंग के मैदान में। अब यहाँ आप उनको अरबी जितनी भी पढ़ा लें उनको जॉब तो नहीं मिलेगी वहाँ पे। दूसरे ये कि जो कुरान शरीफ की अरबी है वो तो पुराने ज़माने की है, आज से 1400 साल पुरानी अरबी और आज की अरबी ये दो बिल्कुल मुख्तलिफ हैं। जो कुरान की अरबी बोलेगा उसको तो अरब समझेंगे ही नहीं, और हर मुल्क में आप जानते हैं कि अरबी एक अलग अंदाज में बोली जाती है, जो इराक में बोली जाती है और जो सऊदी अरब में बोली जाती है या जो मिस्र में बोली जाती है, वो एक दूसरे को बहुत मुश्किल से समझ लेते हैं। अगर समझ भी लिया तो ये तो कोई बात ही ना हुई। फिर ये कहा गया कि हमारे लिए बहुत अच्छा है कि इस तरह हम पाक साफ नेक हो जाएंगे। ये तो हमने देखा कि ऐसा तो कोई नहीं हुआ। यहाँ जितनी लोग नमाजें पढ़ते हैं, जितने लोग रोजे रखते हैं, उस हिसाब से तो इनको बहुत ही दयानतदार होना चाहिए, ईमानदार होना चाहिए, लेकिन ऐसा तो नहीं हुआ। तो अब ये मेरा ख्याल है कि हुकूमत अपनी नाकामी और नाअहली को छुपाने के लिए अब ऐसे इक़दामात ले रही है। और जहाँ तक यकसा कौमी निसाब की बात है, ये बात मैं पहले भी कह चुका हूँ कि ये महज एक फ्रॉड है, धोखा है। इसमें यकसा कौमी निज़ाम, तालीमी निज़ाम की बात नहीं हो रही है, एक तालीमी निज़ाम की बात नहीं है, यकसा निसाब की बात है। अब निसाब आप यूं बदल दें कोई फर्क नहीं पड़ता। असल बात यह है कि कुछ ऐसे स्कूल हैं जो बहुत महंगे हैं, जैसे इमरान खान का स्कूल था HSN कॉलेज, जहां माहाना फीस जो है वो 30-40 हज़ार रुपए आए, उसमें तो कोई हाथ नहीं रखने वाला, वो तो वैसे ही चलते रहेंगे। ये तो शफकत महमूद साहब जो वजीर तालीम है, उन्होंने कहा कि हम तो इनको नहीं छूने वाले हैं, हम तालीमी निज़ाम बिगाड़ना नहीं चाहते, ये उनका कहना है। तो हाथ किस पे डालेंगे? वो जो आम स्कूल हैं उनको मदरसों की तरह बनाने की कोशिश करेंगे। लेकिन अब मसला यह है कि वो मदारिस और आम स्कूलों को साथ जोड़ने की कोशिश कर रहे हैं, लेकिन अब मदरसे इसमें शामिल नहीं हो रहे। उन्होंने तो इस्लामाबाद में एक
ہلا بول دیا تھا، وہ تو کہتے ہیں کہ ہم تو یہ سیکولر نظام تعلیم کا حصہ ہی نہیں بنیں گے. وہ کہتے ہیں ہم اس رجسٹریشن کو بالکل نہیں مانتے. اور جہاں 30,000 مدارس ہیں پاکستان میں، صرف 300 نے اپنے آپ کو رجسٹر کیا. وہ کہتے ہیں کہ ہم تو حکومت پاکستان کو مانتے ہی نہیں. اب ان کے سامنے آپ گھٹنے ٹیک کے، ان کی منت سماجت کر کے آپ کیا کرنا چاہتے ہیں؟ مجھے تو سمجھ میں نہیں آتا کہ یہ حکومت کیا کر رہی ہے. اچھا ڈاکٹر صاحب، آپ کس طرح دیکھتے ہیں کہ آخر یہ کوششیں کیوں ہوتی ہیں؟ اس کے پیچھے کیا مقاصد ہوتے ہیں جب اتنی بہت ایویڈنٹ ہے کہ یہ عربی زبان سے نہ تو آپ بچوں کو اپنا قرآن شریف کی طرف راغب کر سکتے ہیں، کیونکہ جس طرح آپ نے کہا وہ بہت ہی پرانی لینگویج ہے جو قرآن شریف کے اندر استعمال کی گئی ہے. اب جو عربی پڑھائی جا رہی ہے وہ بالکل ڈیفرنٹ ہے. پھر پورے مڈل ایسٹ کے اندر مختلف عرب ممالک کی عربی جو ہے لینگویج وہ ڈیفرنٹ ہے. تیسری جو آپ نے کہا کہ وہاں پہ جتنے باہر کے دوسرے ملکوں کے لوگ ہیں، ہندوستان کے لوگ ہیں، یورپ کے لوگ ہیں، امریکہ کے لوگ ہیں، وہ تو عربی نہیں جانتے، لیکن پھر بھی ان کو وہاں پہ ہم سے بہتر جابز ملی ہوئی ہیں. تو پھر یہ ڈھکوسلا تو بنتا نہیں ہے کہ بھیا اس کی وجہ سے پھر یہ حرکتیں کیوں کی جاتی ہیں ہماری حکومتوں کی طرف سے؟ یہ تو پوچھنا ہوگا اہل اقتدار سے کہ آخر انہوں نے یہ کیوں کیا ہے. جو مجھے سمجھ میں آتا وہ یہ کہ اپنی نااہلی اور ناکامی یہ چھپانے کے لیے یہ آنکھوں میں دھول جھونک رہے ہیں. اب اس سے ہم کوئی بہتر مسلمان نہیں بنیں گے. دیکھیں، اگر آپ کو قرآن پڑھنا ہے تو اس کے ترجمے موجود ہیں. اس کے ترجمے انگریزی میں ہیں، اردو میں ہیں اور سندھی میں ضرور ہوں گے. اب تو آپ کو ہر زبان میں قرآن شریف کا ترجمہ ملتا ہے. اگر آپ نے بیٹھ کر وہ پڑھنا شروع کیا اور وہ پرانی گرامر سیکھی تو پوری زندگی آپ کی نکل جائے گی، آپ نہیں سمجھ پائیں گے. یہاں جو ہمارے بڑے بڑے عالم ہیں، یہ جو مولانا صاحبان ہیں، یہ عربی نہیں بول سکتے. وہ ضرور جو یاد کرتے ہیں وہ ان کو اچھی طرح سے یاد ہے، وہ حافظ ہیں آخر، لیکن وہ مطلب نہیں جانتے، وہ عربی زبان نہیں جانتے. اگر وہ نہیں جانتے تو ہم کیسے جان سکیں گے؟ یہ جو ناکامی ہے نا ہر شعبے میں، کہ کوئی سرکاری ادارہ ٹھیک چلا نہیں سکے، کہ یہاں مہنگائی بڑھتی ہے، کہ یہاں جمہوریت نہیں ہے، کہ یہاں ہمارے جو انسٹیٹیوشنز ہیں جیسا کہ پی آئی اے یا اسٹیل مل ہے یا دوسرے ہیں، وہ کیونکہ کام نہیں کر پاتے ہیں. اب ان سب پر پردہ ڈالنے کے لیے انہوں نے پہلے تو یہ یکساں قومی نصاب کا شوشہ چھوڑا اور اب یہ عربی کا شوشہ چھوڑ رہے ہیں. یہ بس میرا خیال ہے صرف پردہ پوشی کر رہے ہیں اور کچھ نہیں. اچھا ڈاکٹر صاحب، آپ نہیں سمجھتے کہ ایک ریلیجس سوسائٹی بنانے کے لیے اس کو عرب اور مڈل ایسٹ اور اس سے جوڑنے کے لیے، اور پھر جو ہے یہاں کے اس خطے میں، جس خطے کو پاکستان کہا جاتا ہے، اس کے جو انڈیجنس لوگ ہیں، انڈیجنس جو اپنا ہسٹری کے جو کریکٹر ہیں، ان کو وہ کرنے کے لیے، اگنور کرنے کے لیے ہم اب وہ جو اسلامی تاریخ کے نام لیتے ہیں، کبھی ابدالی ہوتا ہے، کبھی ہمارے پاس غزالی ہوتا ہے، کبھی اس طرح کے ہمارے میزائلوں کے نام، پھر ہمارے جو روڈوں کے نام DHA کے اندر جو ہے وہ کرتے ہیں، اور پھر کبھی ہم ٹرکش ڈراموں کے اندر اطرغ الغازی کو ہیرو کر کے پیش کر رہے ہوتے ہیں، کبھی ہم عربی کی طرف جا رہے ہوتے ہیں، کبھی جو ہے وہ ضیاء الحق کے دنوں میں اسکولوں میں جبراً نماز پڑھانے کی طرف جا رہے ہوتے ہیں، آفیسز میں نماز پڑھانے کی طرف جا رہے ہوتے ہیں. آپ کو نہیں لگتا کہ ایک ویل تھاٹ ایک اپنا ایفرٹ ہے کہ جہاں یہاں کے لوگوں کو اس ایک مخصوص مائنڈ سیٹ سے جوڑا جائے، جو امہ کا تصور ہے اس کو یہاں پہ امپوز کیا جائے؟ ہاں، یہ مسئلہ بنا ہے نا کہ ہمارے جو لوگ ہیں، خاص طور پر جو پنجاب کے ہیں، وہ اب تک اپنی شناخت کی تلاش میں نکلے ہوئے ہیں. انہیں نہیں پتا چلا کہ ہماری شناخت ہے کیا، اور وہ یہ ماننے کے لیے تیار نہیں ہے کہ
ایک شخص کی شناخت وہ ہوتی ہے جو اس کی مٹی کی ہے. جو سندھی ہے وہ آس پاس نہیں دیکھے گا, وہ کہے گا کہ میں سندھی ہوں. جو پشتون ہے وہ کہے گا کہ میں ادھر کا ہوں. جو گلگت بلتستان کا ہے وہ کہے گا کہ میں ادھر کا ہوں. لیکن اگر آپ یہ کہیں کہ بس ہماری شناخت اصل میں عرب کی ہے, تو پھر آپ عربی زبان ان پہ تھوپیں گے. پھر کبھی کبھی یہ خیال آ جاتا ہے کہ یہ ارطغرل غازی بہت بڑا آدمی تھا, تو اس کی فلمیں ہم دیکھنے لگتے ہیں, اس کے ڈرامے دیکھنے لگتے ہیں. پی ٹی وی پہ لگاتار وہی دکھائی دیتا ہے, اور اب ایک نیا ڈرامہ بھی آنے والا ہے. تو پھر کبھی ہم ترکی کی طرف نکل جاتے ہیں, کبھی ہم سینٹرل ایشیا کی طرف نکل جاتے ہیں, کبھی عرب کی طرف نکل جاتے ہیں. لیکن ہم یہ دیکھنے کے لیے تیار نہیں کہ جس مٹی سے ہم بنے ہیں کہ ہماری شناخت ادھر ہے. اور اس کا پھر ایک بڑا عجیب نتیجہ برآمد ہوتا ہے, وہ یہ کہ بس ہم اکٹھے ہیں کیونکہ ہم مسلمان ہیں. لیکن اب پھر یہ بھی سوال پیدا ہوتا ہے کہ کس کو مسلمان مانے, کس کو نہ مانے. پہلے تو احمدیوں کو نکال دیا, بہت سے ایسے لوگ ہیں جو کہتے ہیں کہ اوروں کو بھی نکالو, شیعوں کو بھی نکالو. تو یہ تقسیم در تقسیم کا سلسلہ چلتا جائے گا. اب آپ دیکھ لیجئے کہ جو کثیر القومی ملک ہیں, اور ایسے دنیا میں بہت سے ہیں, وہ اس بات کی پرواہ نہیں کرتے کہ وہ کہاں سے آئے. وہ کہتے ہیں کہ ہم ان جغرافیائی حدود میں رہتے ہیں, ہمیں ایک دوسرے کے ساتھ رہنے کا سلیقہ سیکھنا ہے. ہمیں ہمیشہ اگلے 100 سال, اگلے 500 سال تک انہی جغرافیائی حدود کے اندر رہنا ہے. تو چلو ہم جہاں سے بھی آئے, شمالی قطب سے آئے, جنوبی قطب سے آئے, افریقہ سے آئے, جہاں سے بھی آئے, چلو اب ہم بیٹھ کے ساتھ مل کر رہنا سیکھیں. اب بجائے اس کے یہ لوگ جو ہمارے اہل اقتدار ہیں وہ کہتے ہیں نہیں, ایک نظریہ ہونا چاہیے. مگر نظریہ کبھی ایک نہیں ہو سکتا. آپ دیکھیں کہ جو یہاں اہل تشیع کے خلاف جلوس نکلے تھے, اس میں کیا کیا مغالطات تھیں, کیا کیا اس میں کہا گیا. تو آپ نہیں جوڑ سکتے ملک کو مذہب کی بنا پر. آپ اس پہ جوڑ سکتے ہیں کہ ہم سب پاکستانی ہیں. چلو پاکستان بنا 72 سال پہلے جتنا بھی, اور اب ہمیں 74 سال جتنے بھی, اور اب ہم ایک دوسرے کے بھائی بن کے رہیں گے. بڑی مہربانی پروفیسر ڈاکٹر پرویز ہدبائی صاحب, آپ نے ہم سے بات کی. ناظرین, ملک جی تعلیم سان جے پنجو مختلف جے تجربہ کیا پہ ون, عربی بولی لازمی قرار نہیں پی ونے پرائمری اور سیکنڈری میں, ان کا پہلے جو ہے سنگل نیشنل کریکولم, ان طرح جا بیا جے معاملہ ہیں ان حوالے سے اج مختلف تعلیمی ماہرن سے گفتگو کئیسوں, ان معاملے کے عوام تے پہنچان کی کوشش کیسوں. ان سے ناظرین پروگرام جو وقت پورو تھے تو پہلے میزبان فیاض ناج کی اجازت صدائی گٹ.